समदीर माऊर कुन जंगुलिंगूर समदीर माऊर श्री श्री पूजनी कुसरा मनमंत्र महाराजुन आहने नेंडु और अमरासिकुनु नेंड समाजुन लास जागृत किसी गोंडवाना लिपि संशोधक नेंड वोना नारू पिप्परडा यावतमाल जिला पांडुकाड़ कर्मदंत आने अंदल वासेरू मल्ला वोना इंक मुखम नारू मागलहिरा वनुर्बावल गंगारम कुसरम ऊरू ताल तमुरू सीवीरू आहनु तन्न डगूर मायनाल ईताल नेंड समाजना बारितेगे अंदल वासी अंदल बस्कैते मा समाजना वोना सेलड़ मत्त सेलड़नु बलनपुर सीतेगे बलनपुर वोना सेलड़ु गोडम गेड़मुर्क सीसी मत्तेरू ऊरा अस्के तन्न ईतल अंदल ताक्सेर वांदिरू ताक्सेर वानके नडुमु गादिगुड़ मत गादिगुड़ तग मुकाम कीसेर आने वाने सारी के चोरी मंतना समाजु इतक वोना मोदल बहन मत इतके समवरु करीने के वोना नौका पुलिस नौकरी मत मेंट्री तग मल्ला फॉरेस्ट रेंजर आफीसर मत्तरू रेंजर आफीसर मनकी वोना सेलड़ निके सीतके तम चोकोटना मंच मन सेलड़ के वातकी मा समाजनक समधी वेल्ले हालतने मत समाजनक परिशांति मत्तेरी के वाऊर आदिवासी माऊर गोंडु समाजनूर अरे ఇది కిచ్చరు హిన్మంత బహన్ మా సమాజ్ జర బెల్లే బులే మాసి మంత కాబట్టి మన అన్గిరే సమాజున్ బతల్తే జాగృతి కియన్లాసి నన్ను ఇక్కి వాతకనే సేలడున్ గిర్ చొకటాయర్ నన్న నాని నా సమాజ్ కి చొకటాయర్ ఇంజికును తన్వా బద్దోయితే నౌకరి మత్త నౌకరి సిట్కి సికును యా సమాజనగా బతల్తెర్ కియన్ జరితే వాసి గాది కూడా అగా మంజికున్ ముఖం కీసి అగా कारबारी कीसेरे भीमराव महाराजना पुण्यते वोना कोर तक मंजिकुनु हनुमंतराव महाराजु तनवा बतलु कारबार काम कीसेर मल्ला सूरज बाबना सुंजिकुनु सूरज बाबना बताइते वोनगा चरित्र समधी वोन दर्शन एत्ति ऊरा बतल मंत मा समाजुन लासी जागृत कीसिकुनु नेंडु अमरासिकुनु नेंडु बतल कियानंजर समाजना विचार लासी बदल की तरीके के जमगाव अधिवेशन कीसर सम लास्ट तन सोनवाल माकुनु ओन इंदक माकु सरी पुट्सी इंगे बहन की काट इतके नुच्ची नमड़गिरे वड़कुन महाराज मा समाज तोकटे मंता निमेट वेस्टेरन संजर मंती नमड़गिर के चरन संजर मंत मत बतल की काट समाजुन बहन आयर इंजर इतके तम वाला वेडिल को समदीर मीरे मासी अगा भगवंतराव जमगावा कुमरा भगवंतराव काकनाग उच्चिकुन वर्तम हिनगिरे हिनकियन मा समाजन लासी बतलतेरे कीते के चोकटा अंतिंजिकुनु महासभा इर्सी समदीरे इंके रामाराव साहबु आने माऊर सारमेडीर माऊर मुरियल भीमराव मामल आने ऊरू वासी अगा उच्चिकुन बड़क्सी मावा समाजन लास चेतु कियन लासी बतलते चोकटना काम की कटिते के अस्के बदल की तरीते के बदलते मराठी दीक्षाता समदीरे दीक्षा वाटंते समदी बेंद समाज ऊर अक्की संजर मनते छेलेबती मराठू माकुन पावन बदमंता ऊर समदीर सोच की पावन माकुन जंगुबाइन तक तरस तप्पने दूसरो बदे थे बारी तक भगवंतराव और मावर कंचनपल्ली भगवंतराव साबुन ऊर समदीर बड़िल नेतल गंगुपाटलाल समदीरे मत्तेर समदीर मंजिकुनु मावा समाजन बदलते चेतुकियल मंदिर उंदी जंगुबाइन तरसना अंत लिंगन तरसना अंतिंजिकुनु सोच की मावा ड्रेसु ईतलो मावा कपड़िता सोच की ऊर बड़िल तेंडतेन नमोट इंके ताक्सर मंतम अदे నేను విచార్తున్ లాసి ఉండే మరాఠ బదల్ की काट दीक्षते वाट अंतर्पति मराठू दीक्षा वार्षिकुन दगे दायन जरिते जंगुबायना दर्शन एच्चुकुन वायना अनि मोदल केसलापुर संजिक बारितेगे अस्के वेल्ले समाजना इद्दु मत्त समाज वेल्ले कठिन मत्त अस्के आत कठिन तग केसलापुर दरबार तग केसलापुर मीटिंग इरवट वातग जन चढ़ी कीतेर अगटल वासी मल्ल सीतकर इर्सिकुनु मल्ल दीक्षा वासुट्किंदिर आन मोदಲು 7 को दीक्षा वार्षिकुनु पादयात्रा होते बोनगन येरुन वल से ताक्षरेन सोनवल गाडिंग उद्वल से बताई उद्वक से आन पादया ताक्षरेन संजिकुनु ना ऊरू उन्दी साल आन की तेर मल्ल दूसरो साल गिरे इन्हें कीसेर मराठी बदल की काट समाजन लासे बदलते चोकोना काम की कटिंजिकुनु इदु नालुंग सगना नालुंग ते सगन को नालवीर समदीर के मेचना इंजिकुनु नेंडु मावा
अमरज्योत महापूजा किया महाराज अमरज्योत बारी तक महाराजु बंटीते दीक्षा वाटुंदिरोयो समाजं लासी अंटिने ऊरू दिवेलावी कीसिकोन अमरज्योतना नेंडु मा अय्यप्पन दीक्षता मदंतयो अदीक्षत अमरज्योत संक्रांति नेट मकर संक्रांति नेट दिशंतंजरे ज्योत दिशंतंजरे आ ज्योतु नग निरुसिकुनु आ ज्योतना नेट समाप्त कीवल मंतंजरे माकुन वोसिकुनु अग समाप्त ताना पूजा पत्र समधि की समाप्त कीसिकुनु ताना पेन गंगा तक वोसिकुनु नंबर समधि ताना सुटकिंदुम आतल कीसेरे इंग माकुनु मल्ला इदु दीक्षता बोध सीसिकुनु वेस्टर सत्तर समधि नेंडु समधि यावत मावा महाराष्ट्र आंध्र तेलंगाना तगा ಇದು ದೀಕ್ಷತ ಪ್ರಚಾರ ಕೀಸಿಕೊಂಡು ನೇಂಡು ಅಮರಾತೋರ್ ಬತ್ತಿ ಓನ್ ಅಮರ್ತ ನೇಂಡು ನಮ್ಮ ಬತಂತೇರ್ ಮರಟ್ ಕಿ ಲಾಗರಿಂಜರೆ ಕೀಸಿ ನೇಂಡು ಮಾವ ನಾಲು ಸಗನತ ಮಾವ ಪೇನ್ಕು ನೇಂಡು ಗಾಬುರಾಕಿ ಮಾಕುನು ಸಂಬು ಜಂಗು ಲಿಂಗು అని 4 వెన్నూరు సివి వెన్ 6 వెన్ 7 వెన్నూరు ఈన్ పూజ కీసి నేను అమర్ జ్యోత్న మా పూజ మంతంజరే సమదిర్ మా ఊరు జంగుర్కున్ కీసి బారితెಗೆ నేండు हनुमंतराव महाराज इनवल बोरू मरट बदल की ओन लासी मरट बदल की अलागर समझुन लासी बदल की तोर और समझुन लासी बदल चेतु कीसी नेंड माकुन बुद्धि सी तोर नेंड गोंडलिप्पु तेंडतोर इत्तेके मा समझुन चेतु के लासी नेंडु नालू पुस्तक लिखी तोर उंदी पुस्तक मावरू उनके मावरू गोंडवन गणतंत्र तोर डगुर माइनल चेयरमैन साहब माजी सिड मर्जी साहब नग वोनगा मावरू दादलांदरू वोनगमंता आने मल सेकंड बुक्स मावरू स्वयं बापराव एमपी साहब बुक्स लीकीसी నేను మావా సెకండ్ బుక్ మా జాతి లాసి ఉంది చరిత్ర లీకి తేరద్దుంది ఎన్సుకుని మంత ఉండే 2 బుక్ లీకి వాళ్ళకి మంత భారీతే మా ఊరు కరితూరు ఊరు ఇంకే ఆస్కే జర మత్తర్ కరివాకనే ఇంకే కరితూరు ఊరు నేతలు మంతిరు కాబట్టి మావాద్ బుక్కున్గిరే మా భారత ఎన్సి లీకీసికును సోచ్కీసి మా సమాజం చేతుకియాన మా సమాజం జాగృతికియాన సమాజం ఉండే మున్నే పోయాన్ లాసి మరొక సందిరే काम की किटू बारीतेगे ईताल मंत नमोटते ओन 10 मंजी मा समाज इच्चोर वेले इद्दु आता बहन की कट बतल की कट इंजर सोच कीसिने नेंडिद्दु अग माकुन बारीतेगे जंगुबाइनक मंत माकुन मा मन मंत मा समाजन लासी जंगुबाइनग सोनवल मंत बति अग माकुन समाजनग जंगुबाइनग यव पर मरक इंके कूटल मंतो पंगल मंतो सोंदबाइवकने कम्मी जब मा बारीतेगे जाति कम्मी पान आसिकुनु नेंडु सोनवकने आसी कम्मी लंग मंतरते माव मराठीगे रोने जंगुबाइन कच्ची जंगुबाइनिगे येतुकी कटिंजिकुनु ईताल नेंडु कार्यक्रम कीसी माव समाजं जागृति की लासिकुनु समदिर मा ऊरू नवयुवक मा ऊरू नेतलीर दादलीर बावलीर कटोडलीर समदिरे माव समाजं जंगुलिंगुन येच्ची आशीर्वाद येच्चिकुनु नेंडु समदि जागृति जाति जागृति की नेंजर वेस्टिकुनु नाव समदिर के बारी तक समदिर नाव जैसे बद तपुआसी मंदर समदिर जैसे तो महाराज न बारी तक माकुनु अचोर ओन का रूम मंजिकुनु ओन बूट ओन सेवा कीतमु चुडुडल आने मा ऊर मामल मंतरू भीमराव ओरू वेस्ता बुद्धिने ऊरा समदि ऊरा अड़गुते ताक्सिकुनु बारी तक महाराज न वेल्ले इंके बारीते सूरज महाराज नगा ओर नमट ओन का बाहन नमट चुडुक मंजिकुन ऊर का बाहन करितमयो आहनु महाराजु सूरज बाबा नग ओन का मंजिकुनु ओन बुड मंजी महाराज करितोर अस्के ऊरू तोल्ले महाराष्ट्र तलवासी अग बदोइते मावा दु कैलाश टेकड़ी तक मनतेयो महागावत रपो कैलाश टेकड़ी अस्के कपचारी कीने के महाराजु ऊरू उच्चिकुन मने के महाराज ना इने गादिगुड़ मनवाल वायुवाल सोनवालते अस्के बदलाती के बदोई अनुकूल कारणल वलना ओन मोदल बाई पेरी मावा तान बेमरिते मारता आने कांड्री मत कांड्री पेकिंग समदिर मारते इंगे बोरे सेल्वा कातेर इंगे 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 मा पिसी उरिंजिकुनु अग मांगुलीर सोत्तेके अग रोन वाट सक मत्तेके समदिर मारते इंगे बोरे सेलूर इंगे बदल की कन अन्नी मन के इंजिकुनु मागा वाचकुनु आने सूरज बाबा सेवा कीसे पुस्तक लीकीसे समदि मनमड़ मंजर मंजर इंगे मनमड़ बती तपिचारी बान इंगे की वाल इंगे बदलते इंगे आखिरी बदलते बती महाराज ना शादी किसी तना पूछ किया नेनु चिकुन चर्चा पड़ने के चले बती हनुमंतराव ने में बताई गिरे इन बती उंदे मुंदु दिवे पतंता अब दिवेंगु बट दिवे नीकुनु निम सोनल वेरी मंदार आदु दिवे तक संजिकुन निमे तपिचारी किंती
किसी को निवे बतलते समाज जागृति की मिंजर इतके अस्के महाराजु महागावतल पूजा किसी महाराज दर्शन एच्चुको कैलाश टेकड़ी तक दिवे निरुता फस्ट मल्ल बेंकी शिवनारा कैलाश टेकड़ी मंत अग्गु दिवे निरुता उंदी बेंकी सालेवाड़े साले बट्टी तक मंत साले बट्टी तक उंदी दिवे मंत मून दिवे निरुद्धके ಇದು ಫಸ್ಟಿಗೆ ಸೊತ್ತರು ತೇನ ದರ್ಶನ ಎತ್ಕಂಜರ್ ಮಹಾಗಾವ ಸೊನ್ನಕ್ಕೆ ದಿವೆ ಮಲ್ತ ಹಿಂಗಾಗಿ ಸಲಿಂಜಿಕರು ಮಲ್ಲ ಗಟಾಲು ದಿವೆ ಬೆಗನಿಲ್ಲ ಅಂತಾಯೋ ಅಗಯವನ ಸ್ಪಂದನ ಮಹಾರಾಜನ ವಚನ ಮತ್ತು ಅದು ವಚನ ತಂದು ಕೂರಿಗೆ ಎಲ್ಲಾಸಿ ಮಲ್ಲ ತಾಕ್ಸರೇನು ಪಸಿತರು ಹಿಂಗೆ ನಾಲ್ಕು ಬಹನ್ ದಿಸಾರಿಂಜರ್ ಅಸ್ಕೆ ಮಲ್ಲ ಶಿವನಾರ ಸೊನ್ನಕ್ಕೆ ಶಿವನಾರ ಸೊಂಜಿ ಅಗ ದರ್ಶನ ಎತ್ತಗೆ ಹಾಕೊಂಡು ದಿವೆ ಸೊಡಿತ ಹಿಂಗೆ ಬಾಹನ್ ಕೇಕೆಂಜರ್ ಇರ್ತಾರೆ ಹಿಂಗೆ ತಾಲೆ ಬಟ್ಟಿತ್ತೆ ಕಮ್ಸೆ ಕಮ್ ಗೊಲೆಲಂಗ್ ಮಂತ ಬತ್ತಿ ಮಹಾರಾಜ ವ್ಯಕ್ತ ತಾನ ವಚನ ತಂದು ಕೂರಿಗೆ ಏನಂಜರ್ ಮಲ್ಲ ಸಾಲೆ ಬಟ್ಟಿ ಸೊನ್ನಕ್ಕೆ साले बट्टी तक गुट्ट मन अंत गुट्ट ಅದು ಗುಟ್ಟ ತಗ ನಾಟ್ಲು ಸಂದಿರ್ಕ ಮಿರಿಕಿ ತೋ ಸಂದಿರೆ ಮಂಜಿ ಹೋಗ್ಕೊಂಡು ಮಾಡಕ್ಸಿಕೊಂಡು ತಲೆ ಬತ್ತಿ ನಾಕೊಂಡು ಆಗ ಪಲ್ಲೆ ಹಿಂಡು ಆಗ ದಿವೆ ತುಂಬ ಕಾಲ್ ಕರ್ತಾರೆ ಆಗ ಓ ಸಂಜೆ ನಿಲ್ಸಿಕೊಂಡು ಕಾಲ್ ಕಾರ್ನಲ್ಲಿ ವೆಲ್ಲಿ ದಿವೆ ಪಚ್ಚರೆ ಮತ್ತೆ ಮಲ ವಾಸಿ ರೈಸಿ ನಾಟ್ಲು ವೆಸ್ತಕ್ಕೆ ತಲೆ ಬತ್ತಿ ನನಗೆ ಒಂದು ಸವಮಾಹನ ನನ್ನ ತಪ್ಪಿಚಾರಿಕಿಂತ ನಿಮ್ಮೆಟ್ ಸಂದಿ ಮಾವ ಈಗ ನಿಮ್ಮೆಟ್ ನಾಕೊಂಡು ಬತ್ತಲ್ ತಿಂತಿದ್ದಾಯಿ ನಿಮ್ಮೆಟ್ ಪೂಜೆ ಪಾಕಿ ಸರ್ ನಾಲ್ಕು ಕೂಡ ಸರ್ ಮಂದನ ಜರುತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಸವಮಾಹನ ಗುಚ್ಚಿಕೊಂಡು ದಿವೆ ಓರ್ ಮನಲ್ಲಿ ಬೇರೆ ಓರು ಇದು ತಪ್ಪಿಚಾರ ಉತ್ತಕ್ಕೆ ಓನ ಸಂದಿ ಕಪ್ಪಡ ಸಂದಿ ಏನು ವೆಲಂ ಚಡೆ ಮಾಸಿ ಪೂರ ಸೊಡಿತ ಓರು ವ್ಯಕ್ತಿಗೆ ಸವಮಾಹನ ಫಲನಿ ದಿನ ಮುನ್ನುದಂತೊಂದು ದಿನ ವಾನಕ್ಕೆ ಇದು ತಾರೀಖು ವಾನಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಟು ನಹಗ ವಾಸಿ ಪೂಜಾ ಕಿಯನ ಆದಿತ್ಯಕ್ಕೆ ಊರ್ಕು ಪಾಟ್ಲಾಲ್ ಓನೂರು ಮಾಮಲ್ಲಿ ಮಾಮ ಹರ್ಕ್ ಮತ್ತಿದ್ದ ಕುಡಿಮೆ ತಲ್ಲಿರು ಓನೂರು ಮಾಮ ಹರ್ಕು ಊರ್ಗ ಗೋಂಡಿ ಪುರಾಣ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಪುರಾಣ ನಿನ್ಮಲ್ ಪುಸ್ತಕ ಮತ್ತ ಊರು ಮಹಾರಾಜನವ್ರು ಮಾಮ ಅಕ್ಕ ತಾತಾರ್ಗ ಊರ್ಗ ಮತ್ತೆಗೆ ಇದೇನು ಬೋರ್ ನೆರುಸನ್ ಇಂಜರಿತ್ತಗೆ ಓರ್ ಬದಲೈತರು ಇತ್ತಕ್ಕೆ ಅದೇ ಬೋರ್ ನೆರುಸನ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಸಂಧಿ ಸೊಡಿ ಸರ್ಮಂತ ಬಾ ಇಂಜರಿತ್ತಗೆ ಅದಕ್ಕೆ ಮಹಾರಾಜನ ಓರು ನನ್ನ ನೆರುಸ ಕಂಜರಿನ ಮಗೆ ಬತ್ತಿ ಸುರಜ್ ಮಹಾರಾಜ್ಗಿರೆ ಮಲ್ಲ ಓರು ಪಿಪಾಡ ಓನೂರು ಮಾಮಲಿ ರಗ ಮತ್ತೆಗೆ ಆಗ ತತ್ತೇರು ಓನೂರು ಅಕ್ಕ ತಾದಲ್ಲಿ ಮಾರ್ತೇರಿ ಹಿಂಗೆ ಬೋರ್ ನೀರು ಸಾಲೆ ಬಟ್ಟಿದ್ದಾಗ ಇರ್ತಪ್ಪ ಜಂಗ ಪುಸ್ತಕನ ಮಲ್ಲ ಪಾಹನ್ ಚರ್ಚೆ ಆಗ್ತದೆ ಮಲ್ಲ ಮಹಾರಾಜನ್ ಒನ್ಗ ಆಗ ಓತೆಗೆ ಅದು ಗೊಂಡಿ ಧರ್ಮಪುರ ಅಂತಗ ರಗಲ್ ಕಪಡಿತ ನಿಂತಿಗೆ ದೊಡ್ಡ ಮಂತ ಊಗ ಅದು ಪುಸ್ತಕನಾಗ ಇರಿಸಿಕೊಂಡು ಮಲ್ಲ ಊರು ಸುತ್ತಿಗೆ ಬೇರೆ ಸ್ಟಡಿ ಮಾಡಿ ಮಲ್ಲ ಮಹಾರಾಜ್ಗೆ ಸುರೇಶ್ ಬಾಬಾಲ್ಗಿರೆ ಊರು ತಪ್ಪೆ ಹತ್ತಕ್ಕೆ ಏನು ಮಾಕುನು ಮಾಂಗ ಪಾಂಡುಗೌಡ ನಾನು ಇನ್ನು ಸಪ್ತೇರ್ ಮಾಡಿತ್ತಪ್ಪ ಅದಕ್ಕೆ ಸಂಜೆಕೊಂಡು ಚದುವಂದಿರು ಗಂಗಾತ್ ನಡು ಮೊತ್ತ ಪೇನ್ ಗಂಗಾತಾಗ ಮರಾಠಿ ಇಂಕೆಗಿರ್ ಸೊದ್ದಕ್ಕೆ ಚಾತ್ ಕಾರ್ವೋ ನಮ್ಮಂತ ಸಿಂಬಲ್ ಆ ಗುಚ್ಚಿಕೊಂಡು ಪೂರ ಹಿಂಗೆ ಏರ್ ಸೊಡಿಂದು ಗಂಗ ನಿಂಚಿ ಬತ್ತಿ ಹೊರಗೆ ನಡು ಮುಚ್ಚಿಕೊಂಡು ಬಂದರು ಆ ಗುಚ್ಚಿ ಮನೆಗೆ ಸೂರಜ್ ಮಹಾರಾಜ್ ಸಂದಿರ್ ಕಾಲತ್ ಲಾಸ್ ಹೊಂದಿರು ಸೊತ್ತೆಗೆ ಮಹಾರಾಜು ಭಗವಂತರಾವ್ ಸಾಬ್ ಊರು ಕಂಚನಪಲ್ಲಿತೂರು ಊರು ಸಂಜೆ ಆಗ ಸುತ್ತಕ್ಕೆ ಪುಸ್ತಕ ವಾಚಿಕೆ ಅನ್ನೋದು ಅದು ಬಹನ್ ಮಹಾರಾಜ್ ವಾಚಿಕೆ ಬಿಟ್ರೆ ಇಂಜರಿಂದಿರು ಬರೆ ವಾಚಿಕೆ ಬಿಟ್ಟು ಸೂರಜ್ ಬಾಬಾಲ್ ವಾಚಿಕೆನಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಬೋರೆ ಮಾವರು ಮಾವರು ಮಾನಿಕರಾವ್ ಪೇಂದವ್ರು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮತ್ತು ಬಜಾರ್ತರು ಓರ್ಗಿರ್ ವಾಸಿ ಆಗ ಸೂಡ್ತೆಗೆ ಪುಸ್ತಕ ಓರ್ ಮಹಾರಾಜನ್ ಮಾಡ್ಬಾರೆ ಆಗ ಮಂತ ವಾಚಿಕೆ ಇಂಜರಿತ್ತ ವೀರ್ಸೊಂದು ಮಾಡಿ ಹಿಂಗೆ ಮಂದಿರ್ ಮಾವರು ಸಮಾಜ ಹಿಂಗೆ ಬೋರೆ ಬೋನೂರು ವಸಂತ ಪತಯ ಅಂತ ಜರ ಬಾರಿ ಅಕ್ಕ ತಿರುವಲ್ ಮತ್ತೆ ಕಟ್ಟತಾನೆ ಬಾರಿ ಏರ್ ತುಂಗಿಸಿನೇ ಚದವಾನಿಂಜರ್ ಮಹಾರಾಜ್ ವೇಸ್ತಾರೆ ವೇಸ್ತೆಗೆ ಉಚ್ಚಿಕೊಂಡು ಚದುವಂದಿರು ಸುರೇಶ್ ಬಾಬಾಲ್ ಚದುಸಿ ಸಂಧಿ ಕೂಡ್ತಾರೆ ಬೋರು ಸೊ ತಿಂಗ್ ಬಾರಿತೆ ಪೇನ್ ಮಾಯಿನಲ್ಲ ಸುರೇಶ್ ಬಾಬಾಲ್ ಮಲವೀರಿ ಮಾವ್ರು ಬಗ್ಲ ತುರ್ಮತ್ತೂರು ಊರು ಅದು ಗೋಣಿಪುರ ಅಂತ ಚದವಾಟಿದ್ದಕ್ಕೆ ಓರು ಚದುವನಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಚದುತಿರ್ತಾರೆ ಮಹಾರಾಜು ಅರೆ ಮಹಾರಾಜ್ ವೇಸ್ತಾರ ನಿಮ್ಮೆಡ್ ಬೋರ್ ಯಾಕೆ ಸಂಜೆ ಅನೇಕ ಮಟ್ಟಿಂಜರ್ ಇತ್ತಕ್ಕೆ ನಿಮ್ಮೆಡ್ ಬಾಗಿಲ ತಲ ವಾಟ್ಸಪ್ ಪುಸ್ತಕ ಒಂದು ಚದುಸಿ ಇರ್ತಿರ್ತಿ ಕಾಪಾಟಿ ಊರಿನ ಮನೆಗೆಲ್ಲ ಪುಸ್ತಕ ಸೊಡಿತಕ್ಕೆ ಹಿಂಗೆ ಮಹಾರಾಜ ದಬ್ಬ ಆತಾರೆ ಹಿಂಗೆ ಬಾರಿತೆಗೆ ಶಿಷ್ಯಲ್ಲ ಅಂದರು ಹನುಮಂತರಾವ್ ಮಹಾರಾಜ್ ಸುರೇಶ್ ಬಾಬಾನವ್ರು ಶಿಷ್ಯಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಒಂದು ಬತ್ತ ಇನ್ವಾಗ ಆತ ಮತ್ತೆ ಸ್ವತಃ ಸೊನಿಪೆ ಎಂದು ಬೇಗ ಸ್ವತಃ ಹಿಂಗಿರ್ತದೆ ಮಲ್ಲ ಬಾತ್ ಐತೆ ಆ ದ್ರೋನ್ ಮಂತ ಪಿಪಾಡ ರೋನ್ ಆ ದ್ರೋನ್ದಾಗ ಪೂನ ಬುಡಿತೆ ಆಗ ಸಂಜಿಕೊಂಡು ಬುಡಿತಾಗ ಮಂದಿ ಕಪಡಿತೆ ಬಾತಲ್ ಮರಾಠ ದೋಸ್ತಿ ಮಂತ ಯಾವ್ದಲ್ಲ ಕಪಡಿತಾಗ ದೋಸ್ತಿಕೊಂಡು ಪೂನ ಬುಡಿತಾಗ ಸಂಜೆ ರೇ ಮಾತ ಆದ್ರೆ ಹಿಂಗೆ ಸೊಡಿತೆ ಸೊನ್ನಿ ಹಿಂಗೆ ಮಹಾರಾಜ ಹಿಂಜರು ಬಾರಿತೆ ತಪ್ಪಿಚಾರ್ತಾ ಮಂತಾರೆ ಹನುಮಂತರಾವ್ ಮಹಾರಾಜ್ ಬತ್ತಾಯಿದೆ ಹೇಗೆ ಸರಿ ಸೋತೆ ಮಹಾರಾಜ ಹಿಂಗೆ ಕಾಲಕ್ಕಿತ್ತೆ ಸಮದೆ ಆತ ಹಿಂಗೆ ಸೊಡಿತೆ ಸೊನ್ನಿ ಹಿಂಜರು ಬತ್ತಾಯಿ ದಬ್ಬ ಹಿಂಗೆ ತಾನು ಚಿಂತೆ ತಗ ಸಂಜಿಕೊಂಡು ಮಲ್ಲ ಪರ್ಸಾದ ಕಾಲಂಗ ಆತ ಮಹಾರಾಜ್ ಹಿಂಗೆ ಸುರೇಶ್ ಬಾಬಾಲ್ ಪೇನ್ ಮಹಾರಾಜ್ ಹನುಮಂತು ನೀವು ಬಹನ್ರಾ ಸೊಡಿ ತಂಗಡವಡಿಗೆ 90 ತಪ್ಪಾತ ಹಿಂಗೆ ಹೇಸಲ್ಲ ಮಹಾರಾಜ್ ಸೊನ್ನೆ ಪೇನ್ ದ ಅಂದ ಹಿಂಗೆ ಕಾಲು ಕರ್ಸಿಕೊಂಡು ಸುಟ್ಕಿದ್ದಕ್ಕೆ ಮಲ್ಲ ನೀನು ಬಂದು ಅದು ಅವನ್ ಪೂಸ್ಕಿರ್ತದೆ ಹಿಂಗೆ ಆಗ ಪೂಸ್ಕಿನಕ್ಕೆ ಮೆಲ್ಲಿಸ್ತಾಗ ಮಿಡಿಸ್ತಾರೆ ಬರೀ ಬುಡಿತ ಬಾನ್ ಸೊತ್ತ ಪುಸ್ತಕ ಹನೆ ಮಂತ ಅರೆ ಪೇನ್ದವ್ ನಾವು ಪುಸ್ತಕನಾಗ್ತಾ ತಂಜಿಕೊಂಡು ತಾನು ಅದೆಲ್ಲ ಆಸಿ ತನ್ನ ಪವಿತ್ರತೆ ಚದುವಿಸಿಕೊಂಡು ಮಲ್ಲ ಹೀಗೆ ಮಾಮೂಲು ಬೇರೆ ಬಸ್ ಕೈತೆ ಬಾತರು ಮುಖ ಮಾತಾಗ ರೋನ್ ಮಾಡಿಸಿ ಮಾಮೂಲ್ಗ ಜಾಡಿ ಕೊಪ್ಪಡಿ ಮತ್ತು ಮಹಾರಾಜನ ಆತನ ಮೊಟ್ಟ ಜೈ ಮಂಜಿಕನು ನೇನು ಬಾಬುರಾವ್ ಶಾರದಾ ಪುಣ್ಯತೆ ಇಚ್ಚುಸ ಓರು ಬಾರಿ ತೆಗ್ದೀಕ್ಷತ ಇದು ರೂಪನೆ ಸಮಾಜ ಜಾಗೃತಿ ಕೇಳ ಅದು ಬದಲ್ತೆ ಜರ ಚೊಕೊಟ್ ಮಂದನ ಬಾರಿ ಏನಾಗಿ ಬಾರಿ ತೆಗಿರೆ ಚೊಕೊಟ್ ಮಂದನ ಹಿಂಗಿಕೊಂಡು ಒಂದು ಜರ ರೋತನು ಚಂಚಿಕಿಸಿ ಆನ್ಕಿಸಿ ಬಾರಿ ತೆಗ್ ನೇಣು ಮಾ ಮಿಮ್ಮೆಟು ಬಂಟಿ ಓನ ಬೋಲಿ ನಮ್ಮಡ್ಗಿರೆ ಸೋಚ್ಕಿ ಮಕ್ಕೆ
ನೇತಲಿರು ಆನಿರು ಸಾದಿರು ಪಾಠ ತಕ್ಕಿಸ್ತೊಂಬತ್ತಿ ಓನ ಬೋಲಿತೆ ಬಂಟಿಗಿರೆ ನೇಂಡಿಗೆ ಡಿಲ್ಲಿ ಗಲ್ಲಿ ತಗಮಂತ ಬತ್ತಿರ ನೇಂಡು ಶಾಸನ ಅಂತ ಗುತ್ತಿಟ್ಟು ಜಂಗುಬಾಯಿನೇ ನೇಂಡು ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ನಾಗ ಆಗ ಸಭತ ಗುತ್ತಿಟ್ಟು ಇಂಜರು ಓನ ಬೋಲಿ ಮತ್ತೆ ಇನ್ನು ವೆಹೆಂದುರಿತ ವೆಹೆಂದಕ್ಕೆ ಕರಲೇನು ಓನ ಇತ್ತ ಬೋಲಿತನು ನೇಂಡು ಬಾಬ್ರಾವ್ ಸಾರ್ MP ಆತರು ಓರ್ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ನಾಗ ಕೂತರು ಸಕ್ಕು ಸಾರ್ ನೇಂಡು MLA ಆತರು ಓರ್ ಶಾಸನ ಸಭತ ಕೂತರು ಓನ ಬೋಲಿ ಬದ್ದಾಯಿ ಚುಕ್ಕಾಯಿ ಮಕ್ಕಿ ಆತಲ್ ಬೋಲಿ ಆತಲ್ ಪವಿತ್ರ ತಮ್ಮಂತ ಅದು ಪುಸ್ತಕನೇ ಓನ ಇತ್ತಕ್ಕೆ ಪುಸ್ತಕನ ಸೋಚನೆ ಆಗೋರ ಬೈತರು ಅದು ಪುಸ್ತಕನ ನೇಂಡು ಚದುವಿಸಿಕನು ಅಚ್ಚೋರ್ ಪವಿತ್ರಮಂತ ಈತಲ್ ತಾನಮಂತ ಇಂಜಕ್ಕೂ ಮಹಾರಾಜು ಆತಲ್ ಪುಸ್ತಕನ ಮಾವ ಗೋಂಡಿ ಪುರ ಅಂತ ಗೋಂಡಿ ಧರ್ಮ ಪುರ ನಿಂಜರ್ಮಂತ ತನ ಪುರನು ಅದು ಊರ ತಾತಲ್ ಅಪ್ಪ ತಾತಲ್ ಇರ್ ಕುಡಿಮೆತಲ್ ರಿನ್ವಲ್ ಓನ್ ಕೈದು ಸೀತೇರ್ ಓನ್ ಕೈದು ಸೀಸಿ ನೇನು ಡಗು ಡಗು ಮಹಾರಾಜ್ ಮಹಾನ್ ಕಿರೆ ತಾನು ವಾಚಿಗೆ ಕಮಿತರ ಬತ್ತಿ ಬೋನೆ ಸಾಪಡೆ ಮಾಚಲೆ ಓನ್ ವರನೆ ಸಾಪಡೆ ಮಾಚ್ ಸೋಚ್ ಕೀಸುಕೊಂಡು ನೇನು ಮಾವ ಬೋಲಿತೆ ಲೀಕೀಸುಕೊಂಡು ನೇನು ಮಹಾಗ ಬಾರಿ ತತ್ತರು అవుండే రెండు పుస్తకం అంతా సంధిరాతు మా నేతలు తన పుస్తకం ಚಾಪಿ తీసి మా సమాజం జాగృతికి ನೀರಿಂಜರ್ ವೆಸ್ಟಿಕುನು ಬಾರಿತೆಗೆ ನೇನು మా ಊರು ಮೀಡಿಯಾ ಹಸ್ಕೆ ವೆಲ್ಲೆ ಸೆಲ್ಲೆ ಮತ್ತ ನೋಡಿ ವೆಲ್ಲೆ ಓನ ಹಾಲತ್ ಮತ್ತಂಕಿ ಈತಾಲ ಹಾಲಾತ್ನೇ ನೇನು ಸಮಾಜం ಜಾಗೃತಿ తీసి నేను అమరాత్ బది నేను అమరా సిగిరే నేను హనుమంతర మహారాజ్ జీవన్ మంతర్ ఇంజరే సమझे మాసి నేను జాతు జాగృతి తీసర్ మంతర్ ఓన చరణతు నమ్మటు ఓన పాదాలకును नमटो चरणत संजकुनु समदीर ममर जंगुलिंगूर ओन सेवा की जय सेवा की कमिंजर समदीर नाव जय सेवा।